परमेश्वर त्याग देहनी काहे कि परमेश्वर त्याग देहला के कीमत समझे नी और इहो जानता नहीं कि अगर केहू केहू से प्यार करेला तो ओकरा खातिर त्याग करी। अरे अब दोस्त कहेला कि हम रउआ से प्यार करेनी ना तो रउआ खातिर समय निकालता ना तो अपन पैसा खर्चेला ना तो अपन कोनो चीज हिले देला और ये कहेला हम तोरा से प्यार करनी। झूठे प्यार है। एगो असली प्यार जौन होला वो अपन त्याग के संगे पीछा करेला। अगर रउआ से केहू सही रीति से प्यार करेला तो कुछ त्याग करी रउआ लोग खातिर, वो बलिदान करी अपना समय के, अपन विल के, अपन इच्छा के। एक खातिर परमेश्वर खिसियाल रहनी जब इजरायली लड़त रहे और अन्य जाति राजा जौन ओकरे बाद आए वाला जौन राजा रहे ओकर बड़ बेटा ओके कुर्बान कर देलस और इजराइल पर लिखल बा प्रकोप भइल। हालांकि उस शैतान के सामने बलि कैलस लेकिन इजरायली लोग कहे दुखी भइल काहे कि परमेश्वर खिसियाई रहनी कि एगो अन्य जाति राजा बलिदान के कीमत के समझौता, लेकिन तू लोग बलिदान के कीमत के नहीं खलो समझल। वो बलिदान चढ़ा रहा बा अपन सबसे कीमती चीज के, लेकिन तू लोग अपन सबसे कीमती चीज के संभाल के रखले बड़ा लो और ये हमरा खातिर बलिदान ना कैल लो। के है महान आदमी, के है ग्रेट मैन ऑफ गॉड। ई धरती के ऊपर परमेश्वर के महान आदमी के है जे लोग बलिदान कैले बा।